हेलो दोस्तों, नमस्ते, राधे राधे। सावन में बिटिया अपने ससुराल होती है तो अपने भाई से, अपने माँ बाप से, अपने बहन से सबसे कहती है हमें बुलाए लो, बुलाए लो। तो सुनिए। चंदा जइयो बीरन के देसवा, कहियो हमरो संदेशवा ना। चंदा जइयो बीरन के देसवा, कहियो हमरो संदेशवा ना। ससुरे मेरो वैली तोरी बहिनी, ससुरे मेरो वैली तोरी बहिनी, कहियो हमरो संदेशवा ना। बाबा से कहियो भेजी पठावे, बाबा से कहियो भेजी पठावे, भैया के हमरे अवनवा ना। भैया के हमरे अवनवा ना। चंदा जइयो बीरन के देसवा, कहियो हमरो संदेशवा ना। चंदा जइयो बीरन के देसवा, कहियो हमरो संदेशवा ना। ससुरे मेरो वैली तोरी बहिनी, अब तो सावन अइले ना। ससुरे मेरो वैली तोरी बहिनी, अब तो अइले सवनवा ना। चंदा जइयो बीरन के देसवा, कहियो हमरो संदेशवा ना। चाचा से कहियो भेजी पठावे, चाचा से कहियो भेजी पठावे, ससुरे मेरो मैं तोरी बहिनी।